नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 439 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु कागति पौंसे च्वंगु धाःगु म्यें नं यानाच्वना। तकदिना धिन तले छंगय् गुलि हे पुसे च्वं। तकदिना धिन तले छंगय् गुलि हे पुसे च्वं। वं व थ्वं व सुनं फइ मखु छ अप्सरा थें च्वं। नत च्वका ह्यौं छन्त का न्यवं मनसि चुसे च्वं। नत च्वका ह्यौं छन्त का न्यवं मनसि चुसे च्वं। नत च्वका ह्यौं छन्त का न्यवं मनसि चुसे च्वं। नत च्वका ह्यौं छन्त का न्यवं मनसि चुसे च्वं। हाकुगु तपुलि दौरा सुरुवाल गुलि बांलासे च्वं। हाकुगु तपुलि दौरा सुरुवाल गुलि बांलासे च्वं। ख्यःयागु पहः स्वयेबलय् छंगु नुगः हाकु थें च्वं। कागति पौंसे च्वं छन्त खँ न्यवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौंसे च्वं छन्त खँ न्यवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौंसे च्वं छन्त खँ न्यवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौंसे च्वं छन्त खँ न्यवं मन ग्यापुसे च्वं। न्ह्यपुनि समय फय्कल थ्वँ पौसे च्वं। न्ह्यपुनि समय फय्कल थ्वँ पौसे च्वं। फुति जक म्हुतुइ तयल मल्त न्ह्यथें च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। आहा गुलि बांलासा चिका ह्यौंसे वंसे च्वं। आहा गुलि बांलासा चिका ह्यौंसे वंसे च्वं। जिके वयेगु खःसा सुपर मार्केट न्ह्यब्वये थौं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। अबे थ्वबे होगांगु फुर्ती याये मते छं। अबे थ्वबे होगांगु फुर्ती याये मते छं। मन्नु आलु छ्यंतालु लुइ धक्क वथे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। गुन्हि पुन्हि लय्‌लय्‌तातां थः वल छंखिं। गुन्हि पुन्हि लय्‌लय्‌तातां थः वल छंखिं। छन्त स्वस्वं कथि ल्वाकं छेँय् जुल त्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। पासापिं दक्व जि नाप हे प्याखं ल्ह्वये मथें च्वं। पासापिं दक्व जि नाप हे प्याखं ल्ह्वये मथें च्वं। छ छम्ह स्याउखुं निछिन्तं प्याहां वः घेन्तं गिनि त्वां। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। धरे मैचा छु जुल छन्त ख्वः खिउँसे च्वं। धरे मैचा छु जुल छन्त ख्वः खिउँसे च्वं। नयेगु जक धरे सिमय् भौचा खबय् थौं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। सिमा गेमौ भौचा नं खँ बेमौ छं। सिमा गेमौ भौचा नं खँ बेमौ छं। ख्वः जक स्वःसां न्ह्यलय् वइ जितः झ्याउँसे थें च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। न्हत च्वका ह्यौं छन्त खँ न्यनेवं मन सिचुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। कागति पौसे च्वं छन्त खँ न्यनेवं मन ग्यापुसे च्वं। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु कागति पौंसे च्वं धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् विधि व्यवहार अले उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। थौं विधि व्यवहार अन्तर्गत झीसं हना वइच्वनागु थीथी नखःचखलय् भाजु पुण्यरत्न बज्राचार्यया झीगु नखःचखः धइगु सफुती दुथ्याःगु गथामुगः न्ह्यब्वये त्यना। गथामुगः। देशभूमि धइगु नामं संसारया दक्व धइथें देशय् नां दनाच्वंगु झीगु थ्व मातृभूमि नेपाः देशय् दँय्‌दसं न्यायेकेगु याना वइच्वंगु नखःचखःत मध्ये मूगु छगू नखः गथामुगः खः। थ्व चखः दँय्‌दसं श्रावण कृष्ण चतुर्दशी खुन्हु लाः। थ्व चखः खुन्हुया दिनंनिसें बाछि तक, बाछि लछि पाक्क धइथें उथेंतुं उथेंतुं नखःचखः ज्वःज्वः वइ। उकिं थ्व नखःयात काय्‌मचा नखः धकाः नं धाः। थौंकन्हय्‌यागु थ्व युग न्ह्यागु ज्याखँ यायेत नं बांलाक खँ सीकाः सय्‌काः यायेगु युग खः। उकिं थ्व गथामुगः चखःयात नं अथें लखय् मिखा कंके थें यानाः छुं मसीक न्यायेकेगु सिबय् नं आपाःपति छुं खँ सीकाः जक न्यायेकेगु तसकं भिं जुइ। गुलिं थ्व चखः छाय् न्यायेकेगु यानातल, गुकथं न्यायेकेगु यानातल, गुबलेंनिसें न्यायेकेगु यानातल व थुकिया विशेष सुया सुया गुज्वः गुज्वःगु धापू दु आदि खँ छुं पति सीकेगु तसकं आवश्यक जू। नत्र धइगु जूसा गथामुगः नखः हे जुइमा वा मेमेगु नखःचखः जुइमा, अथे न्यायेकेगु यायेगु छम्हस्यां अबुजुं श्राद्ध याःबलय् क्वथाय् भौचा कुनाः याःगुलिं काय्‌म्हस्यां नं छुं मसीक अबुम्हस्यां थें हे भौचा कुनाः श्राद्ध यात धाःथें जक जुइ। आः च्वय् न्ह्यथने धुंगु खँय् कथं दक्वसिबय् न्हापां झीसं झीगु बिचाःयात थ्व गथामुगः चखःयात गुकथं न्यायेकेगु या धइगु खँ सीकेगु पाखे छ्यले। थ्व चखः थुज्वःकथं न्यायेकेगु यानाच्वंगु दु। थ्व चखः खुन्हु न्हापां दनाः मनूतय्‌सं म्वःमाः ल्हुइगु व थःथःगु छेँय् बँबा थिलेगु, सुचुपिचु यायेगु आदि ज्या याइ। अले शुद्ध पवित्र जुयाः इमिसं कंगः, म्हय्‌पि, लुमरि, मेति, लुति आदि थासय् द्यः द्यः, थःथः पीठयापिं अजिमा द्यःपिं दुथाय् व मेथाय् नं आजु व अजिमा द्यःपिं दुथाय् दय्‌के वनेगु याइ। अनं लिहां वयाः लुँ, वहः, सिजः, ली आदि धातुयागु व विशेष यानाः नँयागु अंगू 5न्हःया उखुन्हुया दिनय् त्वाःत्वाः पतिकं लयागु दुवातय् दुवातय् थनातःपिं न्हाय्‌पं कथियापिं गथां मुगलय् थीकाः न्ह्याइ। उबलय् हे लाक्क छेँखा छेँखापाखें मिसा मचात पिहां वयाः थःथः न्हापा म्हितेगु यानातःपिं कतांमरित गथां मुगलय् खाये हइ। हानं मिजं मचात नं थःथःगु त्वाःयापिं गथां मुगः थनातःथाय् च्वनाः लजुवां तय्‌के गथां मुगःयात जगा हति धकाः हाहां जगा फ्वनाच्वनी। मिजं मचातय्‌सं न्हिच्छि तक हे थुज्वःगु ज्या याइ। थ्व बाहेक हे छेँखा छेँखा पतिकं मिसातय्‌सं थ्व चखः खुन्हुयात माःगु नसात्वँसा व पुजा यायेगु ज्वलं तालय् लाकाच्वनी। थुज्वःकथं न्हिच्छि बी धुनेवं सन्ध्याकाः जुल कि न्हापा न्हापा चण्डाल धयातःपिं क्वजातपिं मनूत माला हयाः गथां मुगः दुगु त्वालय् तयाः इमिगु म्हय् अने अनेगु रंग, अने अनेगु चित्र च्वइ। अले इमित ल्हातिइ धौबिगः ज्वंके बियाः थःथःगु त्वाःया लागा दुने आजा जय, आजु जययात सतिकति यायेत धिबा मन्त धयागु भाषा ल्हाके बियाः छेँखा पतिकं जगा फ्वंके बी। उलि ज्या सिधय्‌वं न्हिच्छि तक दुवातय् थनातये धुंकूपिं गथां मुगःयात मेमेगु न्हाय्‌पं कथिबः, खाइबः, सिमा आदि तनाः तःकलय् दय्‌की। उकी ग्यानापुसे च्वंगु भ्वंतय् च्वयातःगु गथां मुगःया ख्वाःपालं पुइके मिसाम्ह वा मिजंम्ह गथां मुगः छु खः धयागु सी दय्‌केगु चिं नं तयाबी। अले व हे क्वजातम्ह मनूया ल्हातिं च्याःगु छ्वालि प्वाँय् ज्वंकाः गथां मुगःयात स्वचाःचाः उइके बियाः व हे गथां मुगलय् मि तय्‌के बी। व क्वजातम्हय्‌स्यां मि तये धुंकेवं गथां मुगःयात क्वथलाः खिपतं स्वताकु चिनाः अने अनेगु भाषा ल्हाल्हां मनूतय्‌सं खुसि वायेकी। गनं गनं गथां मुगःयात क्वः मथः थें थनातुं यंकाः खुसि वाये यंकेगु याः। उज्वःपिं गथां मुगःयात काय्‌मचा गथां मुगः धाइ। थुज्वःकथं हे गुगुं त्वाःयापिं गथां मुगः मिजंपिं गथां मुगः व गुगुं त्वाःयापिं गथां मुगः मिसापिं गथां मुगः धइपिं नं दु। थःथःगु त्वाःयापिं गथां मुगः खुसि वाये यंके धुंकेवं छेँखा छेँखा पतिकं विधि विधानकथं पुजा यायेगु ज्या जुइ। थुबलय् याइगु पुजा विशेष यानाः बलि पुजा अर्थात् बौ बियाः बौ वाके याइगु पुजा खः। थ्व पुजा याये न्ह्यः हे छेँखा पतिकं बैगः, च्वत, मातं कुथा, छ्यलि हानं छकः झारझुर यानाः बँ पुइ। छेँया कुंकुलामय् च्वंगु चा लिकयाः अने अनेगु जडीबुटी वासः तयाः चा लिकयाः थाय्‌यागु कुँयागु गाः ल्हाइ। व कुंकुलामं लिकयाः यंकागु चा धुं धुपाँय् चा यंकाः पुजा यायेगु बलि तइ। छेँखा छेँखाय् गनं हे ल्यं मदय्‌क धुं धुपाँय् श्रीखण्ड, ईका, पःका व विशेष किसिमया गुंगूया कुँ थनी। अले बलि पुजा याये सिधय्‌वं मेमेगु नसात्वँसाया नाप नापं विशेष यानाः लाभछाः, प्याजोल्ला, बजि, मुस्यापालु आदि ल्वाकछ्यानातःगु समय बजि नइ। उलि सिधय्‌वं बौ व छेँय् बँ पुनातःगु धू व कुंकुलामं लिकयातःगु चा दुवातय् वांछ्वये यंकी। बौ व च्वय् नां न्ह्यथने धुंगु वस्तु वाये यंके धुनेवं अर्थात् बौ वाः वंम्ह मनू ल्हाःतुति सिलाः लिहां वये धुंकेवं लुखाय् लुखाय् जन्त्र व स्वख्वः वा न्याख्वः दुगु नकिं ताइ। उलि याये धुनेवं खापा गल्लाक ति। खापा ति धुनेवं न्ह्यागु हे ज्या दःसां खापा चाय्‌के मज्यू धइगु धापू कथं थः हे जहानपिं सुं पिहां वनाः दुहां वःसां दुकाइ मखु। छाय्‌धाःसा गथां मुगः खुन्हु बलि पुजा यानाः बौ वाये यंकूगु भूतयात छेँय् पितिना छ्वःगु खः। उकिं बौ वाये यंके धुंकाः खापा चाय्‌कल धायेवं भूत दुहां वइ धइगु धापू दु। थ्व बाहेक थ्व चखःबलय् याइगु मेगु छगू विशेष ज्या थ्व गथां मुगः खुन्हु थःथःगु त्वाःयापिं गथां मुगः वाये मयंकं बहनी नये मज्यूगु छता नं खः। थुज्वःकथं थ्व गथां मुगः चखः झीथाय् नेपाः गाः दुने न्यायेकेगु याना वइच्वंगु दु। थ्व चखः खुन्हु नेपाःयागु पहाडी प्रदेश व काठ काठयागु गां गामय् नं न्हाय्‌कं, च्वाकं व छ्वालि आदि च्याकेगु व धुं धुपाँय् गुंगू आदियागु कुँ छेँय् थनेगु व बँ थिलेगु, सुचुपिचु आदि ज्या यायेगु यानाः थ्व चखः न्यायेकेगु थिति दु। आः झीसं थ्व चखः छाय् न्यायेकेगु यानातल, गुबलेंनिसें न्यायेकेगु यानातल व थ्व चखःया बारे गुज्वः गुज्वः धापू दु धइगु खँय् बिचाः याये। थ्व च्वय् न्ह्यथना कथंयागु अर्थात् थ्व चखःया विशेष, विशेष यानाः प्राचीन व आधुनिक यानाः मुख्य निगू किसिमयागु धापू दु। थ्व गथामुगः नखःया बारे रुद्र थामल तन्त्रय् महादेव वचन धकाः थुजःगु प्राचीन धापू बियातःगु दु। परापूर्व कालय् थ्व हे श्रावण कृष्ण चतुर्दशी खुन्हु गथामुगः नांयाम्ह छम्ह राक्षस नेपाः ध्वंस याये धकाः वल, तर छम्ह ब्याँयागु बुद्धिं यानाः मनूतय्‌सं व राक्षसयात स्यात। उकिं मनूतय्‌सं थुजःम्ह विध्वंसकारी राक्षसयात स्याये फुगुलिं थ्व दिं खुन्हु चखः न्यायेकाः त्वाःत्वाःपतिकं दुवा दुवा तयाः व हे राक्षसया नमुना कथं न्हाय्‌पं कथिया गथामुगः दय्‌काः न्हिच्छि तक तयाः बहनी मि पुकाः लुत्तु लुया यंकाः खुसिं च्वय्‌के छ्वयेगु थिति दुगु खः। थ्व ज्या यानाः मनूतय्‌सं आयु ताहाइ। हानं थ्व हे गथामुगः चःह्रेया बारे थुज्वःगु आधुनिक धापू दु। न्हापा न्हापा गथामुगः नांयाम्ह छम्ह मनू दुगु जुयाच्वन। व मनू प्राचीन धर्मावलम्बीतय्‌गु दृष्टिकोण कथं मस्तिष्क थुज्वःम्ह जुयाच्वन। व भाग्यवाद व ईश्वरवादय् सिबय् नं कर्मवादय् विश्वास तयेगु यानाः लुँयात सिबय् नँयात व तःमिपिन्त सिबय् चीमिपिन्त कदर यायेगु याः हं। व थः सीतय्‌काः तक नं द्यःयागु नां न्हाय्‌पनं ताइ धकाः निपा न्हाय्‌पनय्‌सं गं घाना जुइगु याइगु हं। अय्‌सां म्हुतुं द्यःयागु नां मकाःसां व न्हाय्‌पनं द्यःयागु नां न्यनेगु म्वायेसां द्यःयागु नां ताइ, द्यःयागु नां ताइ धकाः जुजुं वं मसीक द्यःयागु नां कया जुइगु जुयाच्वन हं। वं दुवातय् दुवातय् च्वनाः अघोरी थें जुयाः लालागु सर्पजातगु नसा नयाः त्वनाः लँजुवातय्‌के जगाः कयाः चीमिपिन्त व क्वजातपिं मनूतय्‌त ग्वाहालि याइगु जुयाच्वन हं। व हे मनू लिपा सी धुंकाः वया लुमन्ति कथं गथामुगः चखः न्यायेकेगु याःगु खः। व मनुखं लालागु नया जुइगु याःगुलिं वइगु दाह संस्कार चण्डालयागु ल्हातं याकेगु यानातःगु खः। हानं वइगु क्रिया याकेत धिबा मदुगुलिं वइत दाह संस्कार याःम्ह चण्डालपाखें जगाः काय्‌के बिकाः गथामुगःयात खुसि चुइके यंकाः क्रिया याकातःगु खः। थ्व च्वय् न्ह्यथने धुंगु निपु धापूतसें पिने पिने बिचाः याना स्वयेबलय् गुगुं धापू पाय्‌छि जू धकाः धायेत थाकु। अय्‌सां झीसं बांलाक बिचाः याना स्वत धाःसा खःगु खँया छुं किचः वये खये फु। दक्वसिबय् न्हापां झीसं आधुनिक धापूयात थ्व चखः खुन्हु याइगु व्यावहारिक ज्यायागु कसि चुला स्वये। द्यःने स्वयेबलय् आधुनिक धापुतिं नं छुं खःगु खँ दु थें च्वं। अय्‌सां थ्व दिं खुन्हु सुं दुष्टतय्‌त पितिना छ्वयेबलय् थें यानाः गथामुगःयात ब्वाँय् यंकेगु ज्याखँया बिचाः यायेबलय् गथामुगःयागु विषययागु आधुनिक धापू पाय्‌छि मजूगु सीदु। छाय्‌धाःसा यदि गथामुगः मनूतय्‌त भिं याइम्ह जूगुसा मनूतय्‌सं वइगु न्हाय्‌पं कथियागु मूर्तियात नाप नांगांपचि न्हिच्छि तक दुवातय् थनाः सन्ध्याकाः जुल कि चण्डालयागु ल्हातं दाह संस्कार याकाः ध्वाकांपिनि खुसि तक यंकीबलय् खिचासि लुया यंकी थें बुया यंके माःगु मखु, तर गथामुगःयात उजःकथं खिचासि लुइ थें याना यंकेगु याः। हानं मेगु खँ, यदि गथांगः भिंम्ह जूसा वइत यंकेबलय् भूतयात छेँ व देशं पितिना छ्वयेगु वा गथांमुगःयात देशं पिने ब्वाँय् यंकेगु धकाः अनेगु ज्याखँ ग्वायेगु नाप नापं सुचुपिचु यायेगु व शत्रुपाखें थःपिं बचय् जुइत महांतय्‌सं याइगु थुज्याःगु रक्षाया ज्या नं मयासे मयाये माःगु खः। अले व गथांमुगःयात थौंकन्हय् भिंगु ज्या याइपिं मनूतय् काजक्रिया याइबलय् थें जात्रा यानाः सम्मानपूर्वक खुसि वा दीपय् यंके माःगु खः। मनूतय्‌सं अथे मयाः। उकिं गथांमुगः छम्ह मभिंम्ह तात्विक नां खः धकाः सी दु। हानं थ्व चखः खुन्हु बहनी गथांमुगः खुसि चुइक यंके धुंकाः तिनि नये ज्यू, गथांमुगः मयंकुतले नये मज्यू धयागु धापू कथं बिचाः याना स्वयेबलय् व खुन्हु नये त्वने यानातःगु नसात्वँसाया विषयस बिचाः याना स्वयेबलय् नं आधुनिक धापू गथांमुगः चखःया उत्पत्तिया विषययागु खँ नाप पाय्‌छि मजू। अथे जूगुलिं आः झीसं प्राचीन कथंयागु धापुलिइ बिचाः याना स्वये। थ्व धापू नं अथे स्वयेबलय् मखुगु खँ थें च्वं। अथे जूसां व धापूयात प्राचीन कथंया जक बिचाः मयासें थौंकन्हय्‌यापिं तर्कशास्त्रीतय्‌सं, न्हापा न्हापायापिं तर्कशास्त्रीतय्‌सं 10गः छ्यं दुम्ह धकाः धयातःम्ह रावणयात 10गः छ्यं दुम्ह मखु, 10गः छ्यंया ति बुद्धि दुम्ह मनू धकाः धाःथें वा बालकृष्णया म्हुतुइ ब्रह्माण्ड खण्डत धायेया पलेसा चाय् तय्‌के ब्रह्माण्ड दय्‌केगु शक्ति दु धाःथें बिचाः यात धाःसा गाथामुगःया बारे खःखःगु खँ थःगु ख्वाः न्हाय्‌कनय् खने दुथें स्पष्ट कथं सीदय् वइ। उकिं झीसं थ्व हे कथं गाथामुगःया विषयस बिचाः याये। प्राचीन समयस गाथामुगः सुं दुष्टत नेपाः ध्वंस याये धकाः वःगु जुइमाः। इमित सारा नेपाःमित जानाः मंकाः ज्याकथं सकलें मुनाः जगा कायेगु व मेमेगु नं अनेक ज्या यानाः अनेक जुक्ति कथं व दुष्टतय्‌त दमन यानाछ्वःगु जुइमाः। गाथामुगः धइपिं धंवा दुपिं राक्षसत मजुसे दुष्ट प्रवृत्तियापिं मनूत हे खयेमाः। छाय्‌धाःसा न्हापा न्हापायापिं नरसंहारी मनूतय्‌त दैत्य, राक्षस आदि नां छुइगु थिति दुगु खँ झीसं इतिहासपाखें सीका काये फु। अथे जूगुलिं व मनूतय्‌त स्याये धुनेवं इमिगु दाह संस्कार चण्डालतय्‌गु अर्थात् क्वजातपिनिगु ल्हातं याकातःगु जुइमाः। अले बैगुनतय्‌त गुणं त्याकेमाः धइथें प्रवृत्ति कथं छेँखा पतिकं ल्हापं कयाः काजक्रिया नं चण्डालतय्‌गु ल्हातं याकातःगु जुइमाः। उबलय्‌निसें हे व दुष्ट प्रवृत्तियापिं मनूतय्‌त भिंगु प्रवृत्तियापिं मनूतय्‌सं श्रावण कृष्ण चतुर्दशी खुन्हु त्याःगुलिं थ्व दिं खुन्हु हर्षोल्लास यानाः थ्व गाथामुगः नखः न्यायेकेगु यानातःगु जुइफु। हानं थ्व चखः खुन्हु याइगु सुचुपिचु व शुद्ध पवित्र आदि ज्या नं न्हापा न्हापा अछुततय्‌सं थिल कि लः कायेमाःगु खँ कथं व दुष्ट प्रवृत्तियापिं मनूत छेँखा पतिकं दुहां वलि चोखा यायेत याःगु जुइमाः धयागु खँ बांलाक सीदः वः। मेगु खँ थ्व चखः खुन्हु क्वजातम्ह मनुखं जगाः फ्वनीबलय् आजा जुया जय, आजा जुया सति कति यायेत धिबा मन्त धकाः हाय्‌केगु यानातःगु खँ कथं बिचाः याना स्वयेबलय् थ्व चखःया उत्पत्ति नेपालय् तन्त्रयान दशांनिसें जूगु जुइमाः धइगु धापू दःसां छुं वस्तु ग्ययाः हिलाबुला यानाः कायेगु प्रथा समाप्त जुयाः धिबां वस्तु न्याना कायेगु प्रथा वये धुंकेवं तिनि जक थ्व चखःया उत्पत्ति जूगु जुइमाः धइगु तर्क नं खनेदः वः। थ्व खँ कथं बिचाः याना स्वयेबलय् गाथामुगःया बारे प्राचीन धापू कथं आधुनिक धापू सिबय् खःगु खँ लुइके अःपु जू। आः झीसं आधुनिक तथा प्राचीन धापू नितांयात ध्वाकय् तयाः थौंकन्हय्‌यागु थ्व आणविक व वैज्ञानिक युगयात ल्वःगु झीगु थःगु हे दृष्टिकोणपाखें थ्व चखःया विषयस बिचाः याना स्वये। थ्व चखःबलय् यायेगु ज्याखँ, नयेगु त्वनेगु नसा त्वसा आदिया बः कयाः बिचाः यायेबलय् थ्व चखःया ल्यूने आधुनिक देश, काल व परिस्थितियात ल्वःगु सामाजिक, राजनैतिक, नैतिक, मनोवैज्ञानिक व स्वास्थ्य रक्षा सम्बन्धी अनेगु शिक्षाप्रद व प्रेरणादायक खँ दु धयागु खँया ज्ञान काये फु। थ्वया नापनापं झी न्हापायापिं तापाः आजुपिं थौंकन्हय्‌यापिं पाश्चात्य विद्वानत सिबय् कम विद्वानपिं मखु खनीका धइगु खँ नं सीके फु। अले झी व न्हापायापिं विद्वान पूर्वजपिसं मानव कल्याणकारी उपाय व युक्तित लुइकाः व युक्ति व उपाययात व्यावहारिक कथं छ्यलेत उबलय्‌यापिं साधारण मनूतय्‌गु बिचाः नाप पाय्‌छि जुइक भूत स्वयाः बौ बीमाः धइथें यानाः पूवंक खःगु खँ मकसे भावात्मक खँयात ठोस खँय् परिवर्तन यानाः कनाः नखःचखःया नीस्वना थकूगु जुइफु। छाय्‌धाःसा उबलय् उबलय्‌यापिं मनूत न्ह्यागु ज्याखँयात नं धार्मिक रंग मछिकं कल्याण हे जुइगु ज्या जूसां मयाइपिं जुयाच्वन। व हे खँ यानाः विद्वान पूर्वजतय्‌सं थ्व गधामुगः चखःया सृष्टि यानाः भूत व राक्षसयागु भय क्यनाः मनूतय्‌त कल्याण जुइगु आत्मरक्षाया ज्या याकातःगु जुइफु। थ्व खँ गधामुगः धकाः भूतया भय क्यंगुलिं ग्यानाः मन बमलाइ धकाः हानं नयागु अंगू न्ह्यात कि भूतं थी फइ मखु धकाः मन बल्लाके बीगु उपाय यानातःगुलिं नं सी दु। झीगु थ्व नेपाः देय् कृषि प्रधान देश जूगुलिं प्राचीन समयस न्ह्याम्हं बुँज्या याइपिं आषाढ लछि तक बुँज्या याः वंबलय् छेँय् छेँय् सुचुपिचु याये मलानाः धू, दाः, कीकाय् दयाः च्वनीगु व म्हय् नं म्वःमाः ल्हुइ मलानाः खिति दयाः फोहोर जुयाः च्वनीगु जूगुलिं स्वास्थ्य लाभया दृष्टिकोणं बुँइ सिनाः ज्या सिधय्‌काः छेँय् च्वं वइबलय् श्रावण कृष्ण चतुर्दशी खुन्हु छन्हुयात विशेष दिं भाःपा सुचुकुचु यायेगु, बँबा थिलेगु, म्वःमाः ल्हुइकेगु व कीकाः स्यायेत धू धाप गुंगू आदि थंके बीगु व वर्षा मासबलय् पाचन शक्ति बल्लाइगु छाः, लाबा, प्याज आदि नसा नके बियाः गधामुगः धइगु चखः न्यायेकेगु थिति दय्‌का ब्यूगु जुइ। थ्व ज्याखँपाखें स्वास्थ्य रक्षा सम्बन्धी शिक्षा प्राप्त जू। मेगु खँ बुँज्याया ज्या सिधयाः मनूतय्‌सं मखु मखु व मत्यः मत्यःगु ज्या याना जुइ धकाः छगू प्रकारं मनोरञ्जन याकेत म्हाइपु लंकेत व राजनैतिक, सामाजिक, नैतिक व आर्थिक ज्याखँय् तालिम बीत गथांमुगः राक्षस वा भूत प्रेतया भय क्यनाः देशयात आपत जुइगु बखतय् देशवासीत सकलें जानाः वा ल्हापं ल्हानाः कर पुलाः वा मेमेगु नं ज्या यानाः थःगु देशय् वःगु आपत विपदयात मंकाःबलं फ्वाना छ्वयेमाः धयागु राजनैतिक, आर्थिक, नैतिक व सामाजिक ज्या याकाः व विषयया तालिम ब्यूगु जुइमाः। हानं मेगु खँ, थ्व चखःबलय् नँयागु अंगू न्ह्याके बीगु यानातःगु नं भूत प्रेत आदि दु धकाः ग्यायेगु अन्धविश्वासं छखे लिके बियाः मनोबल दय्के बीत मनोवैज्ञानिक कथं यानातःगु खने दु। थ्व फुक्क खँ कथं बिचाः यायेबलय् थ्व चखलं झीगु देशय् यायेमाःगु अनेक ज्याखँयात टेवा बीगु जूगुलिं व थःगु देशयागु विशेष पहःयागु संस्कृतिया नं रक्षा जुइगु जूगुलिं थ्व चखःयात देय् दुने पूर्ण तवरं वैज्ञानिक तवरं ज्या याये मफुतले जक यात जूसां कायम याना तयेमाः थें च्वं। थुकिं भिं हे जुइ। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित उदाय् विधि व्यवहारया बारे कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें थौंया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। झी उदाय्‌त दुने विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् धेबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लसः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लसः वनीगु चलन मयाये। म्ह्याय्मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे यानाः मतये। भौमचा लिलादु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हस्यां म्ह्याय्मचा थने धुंकाः म्ह्याय्मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृतियात मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याकावइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। एसईई हनाया फारम याकनं भरे यानादीत इनाप। थुगु दँय् एसईई 2081 परीक्षाय् ताःलाःपिं उदाय् मस्तय्‌त थ्व हे वइगु 2082 साल श्रावण 17 गते शनिबाः हना ज्याझ्वः यायेगु ज्याझ्वः दुगुलिं थुगु हना ज्याझ्वलय् सम्बन्धित सकलसित याकनं हे फारम भरे यानाः नां दुथ्यानादीत उदाय् समाजं इनाप याःगु दु। फारम भरे यानाः दुथ्यानादीगु लिपांगु दिं 2082 साल श्रावण 10 गते सनिलया 6 ताः तक जक खः। नां दुथ्यानादीत उदाय् समाजया ज्याकुथि असंया उदाय् छेँय् स्वापू तयादीत इनाप याःगु दु। नां दुथ्यानाया निंतिं भवानी तुलाधर, प्रमोद मान सिंह बनिया, रोजली कंसाकार, डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधरपिन्त स्वापू तयादीत नं इनाप याःगु दु। उदाय् समाजय् गथांमुगःया बारे प्रवचन ज्याझ्वः। असंया उदाय् छेँय् अवस्थित उदाय् म्युजियम व बाखं न्यनेवा पुचःया मंकाः ग्वसालय् असंया उदाय् छेँया प्राङ्गणय् गथांमुगः चःह्रेया विषयलय् प्रवचन बीकेगु ज्या 2082 साल श्रावण 3 गते शनिबार जूगु दु। उगु ज्याझ्वलय् सह प्राध्यापक प्रेम हिरा तुलाधरजुं गथांमुगःया बारे प्रवचन बियादीगु खः। वय्‌कलं थःगु प्रवचनया झ्वलय् झीसं गथांमुगः चःह्रे छाय् हना वइच्वना व थुकिया ऐतिहासिक पक्षया खँत नं कनादीगु खः। वय्‌कलं गथांमुगः धइगु छु, थ्व नखःया महत्व छु खः व थुकिया सिनाज्या नाप छु स्वापू दु, थ्व नखः हनेगु झ्वलय् येँय् छु छु ज्याझ्वः जुइ धइगु खँयात विशेष बः बियाः थःगु खँ तयादीगु खः। थुकथं हे गथांमुगःबलय् बौतय् गथे यानाः तयेगु धइगु बारे नं प्रेम हिरा तुलाधरजुं कनादीगु खःसा रत्नकमल कसाःजुं बौ तयादीगु खः। बाखं न्यनेवा पुचःया एलिना कुमारी ताम्राकारजुं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् अमिता कसाःजुं गथांमुगःबलय् पोखराय् हालीगु छपु म्ये नं हालाः न्यंकादीगु खः। संस्कृति प्रेमीपिनिगु सहभागिताय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया न्वकू एवं उदाय् म्युजियमया कजि डाक्टर सुमन कमल तुलाधरजुं ज्याझ्वःया थीथी पक्षयात कःघानाः खँ तयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् बाखं पाः नं इनेगु ज्या याःगु खःसा गथांमुगःबलय् लँया दुवातय् दुवातय् धंकीगु न्हाय्‌पं कथिया गथांमुगः दय्‌काः धंकेगु ज्या नं याःगु खः। न्यत तुलाधर गुँला बाजंया साधारण सभा। न्यत तुलाधर गुँला बाजं उपसमितिया साधारण सभा येँ महानगरपालिका 18 वडाया नायः न्हुछेकाजी महर्जनया मू पाहांसुइ 2082 साल श्रावण 3 गते शनिबारया न्हि न्यत तुलाधरपिनि त्वाःछेँ बुरांखेलय् याःगु दु। गुँला बाजं उपसमितिया नायः पूर्णरत्न तुलाधरया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् हुसेन रत्न तुलाधरं लसकुस न्वचु ब्यूगु खः। गुँला बाजं उपसमितिया न्हूपिं दुजःपिन्त बाजं उपसमितिया नायः पूर्णरत्न तुलाधरजुं खादागा न्यय्‌काः म्हसीका बीगु ज्या नं जूगु खः। उगु साधारण सभाय् कमिटीया छ्याञ्जे प्रबल रत्न तुलाधरजुं बाजं खलःया प्रगति प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खःसा दांभरि अमित तुलाधरजुं ल्याःचाः न्ह्यब्वयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् न्यत तुलाधर, मिसा पुचःया नायः रिमा तुलाधर, संरक्षक पद्मधर तुलाधर, बाजं गुरु ज्योतिरत्न तुलाधर, न्यत तुलाधर समितिया नायः दीपक रत्न तुलाधर, गुँला बाजंया निवर्तमान नायः अनिल रत्न तुलाधर व मू पाहां वडा नायः न्हुछेकाजी महर्जनजुपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। खलःया सुबिन तुलाधरजुं न्ह्याकूगु थुगु ज्याझ्वःया अन्त्यय् सभापति पूर्णरत्न तुलाधरजुं थःगु खँ तयाः सभा क्वचाय्कादीगु खः। ज्याझ्वःया लिपांगु इलय् न्यत तुलाधर बाजं खलःयापाखें थीथी इलय् थीथी थासय् ग्वसाः ग्वःगु कासाय् व ब्वज्याय् ब्वति काःगु मुबि क्यनेगु ज्या नं जूगु खः। देवा च्याकेगु ज्याझ्वःया बुलेटिन पिदन। परम्परागत यतखा त्वाः निवासी सिन्दुराकार खलःपिनि यतखाया पटांगिनी गनेद्यःयाथाय् श्रावण 3 गते शनिबाः सहलह मुँज्या जूगु दु। उगु सहलह मुँज्याय् उदाय् समाजया ग्वसालय् व सिन्दुराकार खलःया व्यवस्थापनय् थुगु दँ 2082 साल वैशाख 29 गते बुद्ध जयन्तीया लसताय् यतखा बहालय् सामूहिक देवा च्याकेगु ज्याझ्वःया विषययात कयाः पिदंगु बुलेटिनया बारे नं सहलह जूगु खः। खलःया वंगु 2082 साल असार 7 गतेया सहलह मुँज्याय् सामूहिक देवा च्याकेगु ज्याझ्वःया अभिलेखीकरण यायेगु हेतुं बुलेटिन पिथना वनेगु क्वःज्यू कथं उगु ज्या क्वचाःगु खँया जानकारी खलःया छ्याञ्जे एवं बुलेटिनया लेख रचना व बुखँ च्वमि सुगत रत्न सिन्दुराकारजुं बियादीगु खः। थुगु हे सहलह मुँज्याय् सिन्दुराकार खलकं पिथंगु उगु बुलेटिन 2082 साल श्रावण 3 गते यतखा पटांगिनी गनेद्यःया प्राङ्गणय् खलःया नायः सुरेन्द्र काजी सिन्दुराकारजुं उलेज्या यानादीगु दु। उगु बुलेटिनय् 2074 सालंनिसें आः 2082 साल तक मुक्कं न्हय्क्वः देवा च्याकूगु विषययात कःघानाः च्वयातःगु बुखँ व किपात नं दुथ्याकातःगु दु। देवा च्याकूगु ज्याझ्वःया आपालं किपात नं थुगु बुलेटिनय् दुथ्याकातःगु दु। थुकिं यानाः थुगु बुलेटिन छगू लिपाया पुस्तापिन्त तकं तःधंगु हौसला जूवनीगु खलकं आशा काःगु दु। थुकथं हे खलःया सहलह मुँज्याय् खलःया आः गुकथं न्ह्याका वनेगु धइगु बारे नं सहलह जूगु खः। नापं आर्थिक पक्षयात बल्लाका वनेगु बारे नं सहलह जूगु खः। शिखराकार समाजया वार्षिक साधारण सभा। परम्परागत तेबहाः निवासी शिखराकारतय्गु संगठन शिखराकार समाजया वार्षिक साधारण सभा 2082 साल श्रावण 3 गते शनिबाः म्हय्पी अजिमाया प्राङ्गणय् जूगु दु। उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःया मू पाहांसुइ न्ह्याःगु थुगु सभाय् वय्कलं हे त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। उगु साधारण सभाय् उदाय्‌तय्गु थीथी खलःया नायःपिनिगु नं ब्वति दुगु खः। शिखराकार समाजया नायः सुरेन्द्र शिखराकारया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु सभाय् न्यत तुलाधर समितिया नायः दीपक रत्न तुलाधर, असं तुलाधरया नायः ललित वीरसिंह तुलाधरपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खःसा शिखराकारतय्गु थीथी पक्षयात कःघानाः शिखराकार समाजया निवर्तमान नायः राजारत्न शिखराकारजुं थःगु नुगः खँ तयादीगु खः। समाजया छ्याञ्जे राजु शिखराकारजुं ज्याझ्वः न्ह्याकाः लसकुस न्वचु नं बियादीगु थुगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं शिखराकार समाजयात थीथी कथं ग्वाहालि यानादीपिं व्यक्तित्वपिन्त हनापौ देछायाः हनेज्या नं यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहांपाखें उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु थीथी ज्याझ्वःया बारे खँ कनादिसे उदाय्‌तय्गु थीथी विधि व्यवहारया विषयलय् नं थःगु नुगः खँ तयादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् सभापतिया थासं समाजया नायः सुरेन्द्र शिखराकारजुं थःगु नुगः खँ तयाः सभा क्वचाय्कादीगु खः। श्री म्हय्पी अजिमा समक्ष जःपिं मुनाः सुथय् पुजाआजा नं जूगु खःसा शिखराकारतय्गु थुगु मुनाया अवसरय् थीथी प्रतिभाशालीपिन्सं थःथःगु म्ये हालाः व प्याखं हुलाः मनोरञ्जन ज्याझ्वः नं न्ह्यब्वयादीगु खः। स्थापित खलः बाजं खलःया नासः पुजा। स्थापित बाजं खलःया नासः पुजा। गुँला पर्व न्ह्यःने थ्यंकः वःलिसे नेवाःतय्‌गु थीथी जातीय थरया गुँला बाजं खलःपिन्सं थःथःगु लागाय् दुगु नासः द्यःयात आराधना यानाः नासः पुजा यायेगु ज्या न्ह्याकेगु याःगु दु। नासः द्यःयात वाद्य वादनया द्यःकथं नेवाः समाजय् नाले वइच्वंगु हुनिं थुकथं नासः पुजा न्यायेकेगु प्रचलन दइच्वंगु खः। बाजं खलःया नासः पुजा न्यायेकेगु झ्वलय् स्थापित गुँला बाजं खलःया नासः पुजा नेपाल सम्बत 1145 दिल्लागा दशमी, विक्रम सम्बत 2082 साल श्रावण 4 गते आइतबारया दिनय् लगंया नासः द्यः समक्ष नासः पुजा यानाः न्यायेकेगु ज्या याःगु दु। थुगु नासः पुजाया झ्वलय् खलःया बाजं गुरु गौतम रत्न स्थापित, कपिल मुनि स्थापित, नन्दमान स्थापित आदिपिं जानाः नासः द्यः समक्ष पुजाआजा यानादीगु खः। थुकथं हे वय्‌कलं बाजं, ताः, भुस्या, छुस्या नं पुजा यानादीगु खः। थुकथं पुजाआजाया ज्या क्वचाय्‌काः बाजं थाइपिन्त स्थापित खलःया नायः दीपक स्थापितजुं बाजं लःल्हानादीगु खः। स्थापित खलःया जःपिं मुनाः न्ह्याकूगु थ्व पुजाया झ्वलय् मू द्यः ल्हायेगु, नित्यनाथ ग्वारा थायेगु, च्वः थायेगु आदि बाजंया थीथी तालया बोल थायेगु ज्या नं जूगु खः। थुगु नासः पुजाय् आपालं युवा जमातपिनिगु सहभागिता दुगु खः। नापं स्थापित खलःया सल्लाहकारपिं प्रेमरत्न स्थापित, प्रेमकाजी स्थापित, रेणु स्थापित, सुवर्णकाजी स्थापित आदिपिनिगु उपस्थिति दुगु खः। थुकथं हे ज्यासना पुजाय् दीपक स्थापित, ज्ञानेन्द्र रत्न स्थापित, रजिन स्थापित, लक्ष्मण स्थापित, रमेश स्थापित, अञ्जला स्थापित, शनि स्थापित, प्रमित स्थापित, पुण्यरत्न स्थापित, सुरेश रत्न स्थापित आदिपिनिगु उपस्थिति नं दुगु खः। थुकथं हे ज्याझ्वलय् स्थापित खलः मिसा पुचःया नायः पद्महेरा स्थापित सहित पुचःया जःपिं, युवा पुचःया जःपिनिगु नं उल्लेख्य उपस्थिति दुगु खः। स्वयम्भुइ सरसफाइ ज्याझ्वः न्ह्याकल। दँय्‌दसं न्ह्यानाच्वंगु गुँला पर्व न्ह्यःने थ्यंकः वःगुलिं स्वयम्भुइ सरसफाइ यायेगु ज्या दँय्‌दसं याना वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् थौं श्रावण 4 गते आइतबारया दिनय् स्वयम्भू महाचैत्यनिसें कयाः स्वयम्भू परिसरय् सरसफाइ ज्याझ्वः याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् आपालं धर्मप्रेमीपिन्सं श्रमदान यानाः सरसफाइया ज्याय् ब्वति कयादीगु खः। स्वयम्भू महाचैत्ययात छचाःलिं चाःहिकातःगु दलुचायात विशेष महत्व बियाः सरसफाइ यायेगु ज्या याःगु खः। नापनापं थीथी द्यःया कुना काप्चाय् दयाच्वंगु फोहोरयात नं चीकेगु ज्या याःगु दु। भक्तजनपिन्सं दलुचाय् आपालं मत च्याकीगुलिं दलुचा हाकुसे च्वनाच्वंगु खःसा उकियात सफाइ यायेत ग्यास तकं हयाः क्वाकाः सफाइ यायेगु ज्या याःगु खः। झीसं झीगु सम्पदा व सम्पदा परिसरयात सुचुपिचु याना तयेमाःगु मनसाय कथं थुकथं हे ज्या याना वइच्वंगु दु। नेवाःतय्‌सं हनीगु गथांमुगः नखः। स्वनिगःया आदिवासी नेवाःतय्‌गु थीथी कथंया जीवन्त संस्कृतित मध्ये छगू महत्त्वपूर्ण संस्कृतिया रूपय् दइच्वंगु गथांमुगः चःह्रे नं खः। गथांमुगः नखःयात उदाय्‌तय्‌सं नं महत्त्व बियाः हना वइच्वंगु दु। थुगु दिं खुन्हु यायेमाःगु सांस्कृतिक ज्याखँत उदाय्‌तय्‌सं नं थःगु नेवाःपनया आधारय् न्ह्याका हइच्वंगु दु। थुगु गथांमुगः दँय्‌दसं दिल्लागा चःह्रे खुन्हु हनीगु नखः खः। गथांमुगःयात घण्टाकर्ण धकाः तकं धायेगु याना वइच्वंगु दु। थुगु नखः नापं स्वापू दुगु गथांमुगःयात थीथी कथंया व्याख्या याना वइच्वंगु दु। गथांमुगः नखःया दिंयात तान्त्रिक विद्या लाखं तसकं महत्त्वपूर्णगु दिं कथं नालातःगु दु। नापनापं शक्ति साधनया दिंया रूपय् नं कायेगु यानातःगु दु। उकिं ततःधंगु सिद्धि जुइगु दिं धकाः नं नालातःगु दु। तसकं कडागु दिं कथं नालातःगु गथांमुगः चःह्रे खुन्हु स्वनिगःया गां गामंनिसें त्वाःत्वालय् तकं गथांमुगः दय्‌काः वाय् यंकेगु याना वइच्वंगु दु। गथांमुगः चःह्रे खुन्हु चिचिधिंपिं मस्तय्‌त नँयागु कलि न्ह्याकेगु, ततःधिंपिन्सं पञ्चधातु, नँ, ल्हि, सिजःया अंगू तकं न्ह्यायेगु चलन दइ वइच्वंगु दु। कडागु दिं जूगुलिं भूत प्रेतं थी मफयेमा धकाः अथे अंगू न्ह्यायेगु व कलि न्ह्याकेगु याना वइच्वंगु धइगु जनधारणा दइच्वंगु दु। येँया थाय् थासय् दुवातय् गथांमुगः थना तयेगु चलन दु। अले हाना मदुम्ह छम्ह मचायात गथांमुगःया लागा धकाः उगु थासय् छेँय् छेँय् नाप पसलय् पसलय् तकं छ्वयाः आजु जय हा धकाः हाय्‌काः ध्यबा फ्वंकेगु चलन नं थौं तक दइच्वंगु दु। अले उम्ह मचायात हे गथांमुगः क्वथाय्‌के बीकाः देशं पिने अर्थात् बस्तिं पिने तक लुयाः साला यंकाः खुसि चुइके यंकेगु चलन दइच्वंगु दु। न्हाय्‌पं कथिया स्वपा तुति दय्‌काः गथांमुगः दय्‌केगु चलन दु। अथे हे हासाय् रंग लाखय्‌या ख्वाःपाः थें च्वंगः च्वयाः गथांमुगः धकाः तयेगु चलन दु। गथांमुगः नखः खुन्हु नेवाःतय्‌सं थःथःगु छेँय् बँ थिलेगु लिसें सुचुपिचु यायेगु चलन दुसा थुकथंया ज्याखँत नेवाःतय्‌सं याना वइच्वंगु दु। गथांमुगः खुन्हु बौ तयेगु धकाः भेगतय् म्वः, च्वकाबजि, ला, हि, छ्यंगु, क्वें, तातु, न्हिप्यं आदि थीथी कचिगु ला, कः, लाबा, छाः, बौस्वां तयाः धुं धुपाँय् इता, सिसाफुसा, मरि, समय्‌बजि, च्वकाबजि, कचिगु खेँय् तयाः दुवातय् पीठय् तये यंकेगु चलन दु। थुकथं बौ वाये धुनेवं लुखाखरुइ नकिं तानाः खापा तिनाः चुकू तयाः दुहां वये धुंकाः सुं नं हानं पिहां वने मजिल धइगु मान्यता नेवाः समुदाय दुने दु। थुकथं बौ वाये धुंकाः सकलें झ्वःलिक च्वनाः समय् बा भ्वय् नयेगु चलन दु। नेवाःतय्‌सं थःथःगु छेँया लुखाय् नया की अर्थात् स्वकिं दुगु प्याकिं तायेगु तकं याना वइच्वंगु दु। थुकथं नेवाःतय्‌सं थःगु छेँय् छेँय् प्याकिं ताइगु धइगु नं छगू कथं भूत प्रेत छेँय् दुहां वये मफयेमा धइगु मनसाय कथं हे खः। गथांमुगः नखः खुन्हु यक्व तःजिक नखःया रूपय् हनेगु ज्या मयाःसां नं नेवाःतय्‌सं तसकं महत्वं थुगु नखःयात बिया वइच्वंगु दु। वास्तवय् गथांमुगः नखः हनेगु सिनाज्या क्वचाःगुया संकेत बीगु कथंया नखः खः धकाः, थुगु सिनाज्या क्वचाःगुया रूपय् कया वइच्वंगु खने दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नाप छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनाः साथ बियादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थ्व थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु असं त्वाः धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। असं त्वाःया दबू कुने असं त्वाःया दबू कुने मियातःगु ग्वाः। असं त्वाःया दबू कुने मियातःगु ग्वाः, मियातःगु ग्वाः। नानी मय्‌जु अति हे बांलाः भतिचा हाकु ख्वाः। सत्य ल्वः हे वन बा, सत्य ल्वः हे वन बा। आजःहुला मिखा बांलाः बिजुली थें प्वाला प्वाला। आजःहुला मिखा बांलाः बिजुली थें प्वाला प्वाला, बिजुली थें प्वाला प्वाला। सःतू थें च्वन वया खला मखुला, मय्‌जु माया मदुला, धाले यःला मयःला। असं त्वाःया दबू कुने मियात गुग्वाः, असं त्वाःया दबू कुने मियात गुग्वाः, मियात गुग्वाः। नानी मय्जु अति हे बांलाः भतिचा हाकु ख्वाः। सत्य ल्वहय् वन बा, सत्य ल्वहय् वन बा। चिकुलाया सिलय् बर्खाया कुसारे, चिकुलाया सिलय् बर्खाया कुसारे, बर्खाया कुसारे, जिगु मन माला च्वंम्ह छ हे मिसारे, मय्जु माया मदुला, धाले यला मयला। असं त्वाःया दबू कुने मियात गुग्वाः, असं त्वाःया दबू कुने मियात गुग्वाः, मियात गुग्वाः। नानी मय्जु अति हे बांलाः भतिचा हाकु ख्वाः। सत्य ल्वहय् वन बा, सत्य ल्वहय् वन बा। असं त्वाःया दबू कुने मियात गुग्वाः, नानी मय्जु अति हे बांलाः भतिचा हाकु ख्वाः। सत्य ल्वहय् वन बा, सत्य ल्वहय् वन बा। Thank you.